कि कश्मीर में ही सेव होला। ये हम परिणाम स्वरूप यहाँ पे हम देखावे बानी अपना सिवान जिला में, काहे से कि यहाँ पे जौन बा न सेव के यहाँ खेती काफी काफी अधिक तरीका से यहाँ पे कइल जाला। और चलिए हम परिणाम स्वरूप लोग सब देखाएम जहाँ पे सेव के उत्पन्न होइल बा, जौन पेड़ में सेव लागल बड़ी सन उहाँ देखाएम। सबसे अहम बात ई बा कि जौन जना जगह पर बानी जौन किसान व्यक्ति जो बानी वहाँ के जो सेव के यहाँ पे रोपण कैले बानी और एक सेव के लाभ उठाओ तनी, वहाँ से हम बात कराएम। सबसे पहले हम बता दी कि कथावाचक केन बाबा के द्वारा यहाँ सेव के यहाँ पे रोपण कर गई बा। हम कहें केन बाबा से थोड़ा सा आई और उन्हें के बारे में कुछ परिचय जानल जाओ और उन्हें के बारे में कुछ बताओ जाओ। सबसे पहले हम लोग बता दी, देखी हई जौन हई देख रहल बानी हई बाबा के हम डेरा पर आइल बानी, घर पे आइल बानी। देखी हई जौन बा ना मुनक्का के यहाँ पे पौधा है, देखी काफी यहाँ पे रोल देख रहे कैमरा मैन से थोड़ा सा दिखाई जौन मुनक्का बा फरल बा एकदम अंगूर की तरह, आ वही के अंदर से जौन बीज निकलेला उहे मुनक्का कहाला। तो चली कैमरा मैन से थोड़ा सा कम फोकस करी। बाबा बानी कथावाचक हनी यहाँ के और काफी नामी जानी चेहरा बानी, यहाँ से कुछ बात कराएम और आप लोगों को दिखाएम। सबसे पहले बाबा रोज स्वागत बा हमारे चैनल पे। धन्यवाद, आशीर्वाद रहल, सदा मंगल, आप सबके स्वागत बा। अच्छा बाबा, सबसे पहले हम बात ई जाने का चाहतनी कि बहुत लोग सोचत हुई कि हमनी के कश्मीर में बानी जा। जी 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 तो ये बात तो बा। हाँ। हिमाचल से ही मंगौनी पौधा हम बताने। अच्छा। हम अपना छोट सुपुत्र के भेजले रहे। अच्छा वो हरमन 99 एकर नाम। अच्छा हरमन जो 99 नाम है जी, वो जी जी। अच्छा। वो हरमन शर्मा एकर निर्माण करता हूँ जेकरा राष्ट्रपति पुरस्कार मिलल बा। अच्छा। तो वही हरमन शर्मा जी का घर से ही 22 गो पौधा आयल जो अभी 18 गो लाग गइल बा। यू तो कहले जे 2 साल पर पड़ी, लेकिन साले भर पड़ी, पर साल पर गई रहे। ठीक बा। असो खूब फरल रहे, यानी उन्हीं में पूरा गिर उड़ गइल। अभी 2-4 गो जौन पेड़ पर बात चल चालू बा। अब बाबा एक बात बताई, जो मुनक्का का पेड़ बा जी जी इका बिहार में हो सकता है? खूब आराम से चारों ओर नर्सरी से हम मंगौला। अच्छा, देखिए परिणाम स्वरूप हम लोग दिखावे कोशिश करें, काहे से कि देखिए बिहार के धरती पे, सिवान जिला के धरती पे यहाँ पे मुनक्का के यहाँ पे पेड़ जौन बा साक्षात लोग के दिखाई देते हुई। काहे से कि देखिए अंगूर जौन होला अंगूर के स्वरूप में यहाँ पे मुनक्का यहाँ पे फरल बा, दिखाई दे रहल बा। और वही के जौन अंदर से जौन बीज निकलेला उहे मुनक्का कहाला। और अगर बात कइल जाओ, देखिए आगे से भी हम दिखाए की कोशिश करें, कैमरामैन से हम थोड़ा सा और नजदीक आ जाए, कहा से कि दर्शक लोग देखो से लोग कि सिवान जिला के धरती पे मुनक्का का खेती हो रहा बा। देखी हई सामने देख रहल बा, हई दिखाई हई देखी यह मुनक्का है जोन के कहल जाला कि बहुत ठंडा जगह पर होला का बाबा। तो चली बात कर जो, देखी चीकू भी जौन बा ना यहाँ के बाबा जौन बानी केन बाबा काफी यहाँ के खेती गृहस्थी से जौन बा ना काफी अधिक जुड़ल बानी। कैसे कि एक से एकाल यहाँ पे जौन फल फ्रूट बा ना यहाँ पे बहुत सारा देखे के मिली। और देखी हम कैमरामैन से कहें थोड़ा सा दिखाई चीकू के पेड़ कौन कहल जाला ना कि बिहार में ना होला, बिहार का कहल जाओ तो बहुत दूर जैसे हरियाणा नासिक की ओने की ओर चीकू होला। और यहाँ देखी बिहार के धरती पे, सिवान जिला के धरती पे यहाँ पे चीकू के पेड़ रोल नजर आवत हुई। काफी यहाँ पे देखी फूल फुलाइल बा, बहुत जल्दी यहाँ पे फल धरे वाला बा। तो चली मेन अहम मुद्दा बा ई कि यहाँ पे बिहार के सिवान जिला के धरती पे जौन बा ना सेव के जौन बावे, सेव के उत्पाद जौन बा कवना तरीका से कल गइल बा उ देखावे के प्रयास रही। तो चली केन बाबा जौन बानी वहाँ के देखी सामने जाता नहीं और हम पीछे से चल रहा बानी और वो लोग दिखावे के पूरा कोशिश करें कि सेव के पौधा होला कैसन। कहा से कि बहुत लोग जौन होला ना, बहुत लोग देखले बा कि काफी अधिकतर कश्मीर से लेके नासिक में सेव के खेती कल जाला, लेकिन वो लोग देख रहे बानी आज भी जौन बा ना देखी आज के डेट में सिवान के धरती पे, बिहार के धरती पर वो लोग के सेव के पेड़ पौधा ही दिखाई देते हुई। देखी एकदम हरिहर कचनार यहाँ पे दिखाई दे रहल बा। देखिए सेव के पौधा अगर ना देखले होखेम तो वो लोग देख ली लो, सेव के पौधा आई है ना, सेव फरलो बा उहो रो लोग देखा। चलिए आई कैमरामैन से कहें थोड़ा सा आगे बढ़ चली हर चीज के जानकारी लिहल जाए बाबा से, हर चीज के पूछल जाए। चली हैने से थोड़ा सा सामने से आई, कैमरामैन कहें सामने से थोड़ा सा दिखाई। देखी हई सेव है तो फरल बा, देखी बहुत खूबसूरत तरीका से यहाँ पे सेव है में दाढ़ी में 2 गो फरल बा। और ऐसा बहुत जगह वो लोग के कहे से कि पूरा सेव के बागान ही नजर आई। कैमरामैन से हम थोड़ा सा दिखाई
यहाँ पे अनगिनत यहाँ पे पौधा सेब के लागल बा, अनगिनत यहाँ पे फल यहाँ पे लागल बा पेड़ पे। तो चलिए लोग देख रहल बानी लो, यहाँ पे सेब के खेती काफी अधिक मात्रा में यहाँ पे कइल गइल बा और बहुत यहाँ पे टोटल यहाँ पे जानकारी रहल जाई कौना तरीका से यहाँ से उपजावल गइल बा सेब के जौन पौधा बा। तो बाबा सबसे एक बात बताई बाबा कि ई कितना साल में मतलब ई पेड़ ई 2 साल के पौधा अच्छा, हो 2 साल का पौधा जी 2 साल इतना बड़ा। जी तब काटल जाला एकरा के सब दाढ़ी अच्छा। काट दियल जाए। अच्छा दिसंबर में ई सब दाढ़ी काट दियल जाए, एमे से जितना निकली में खाली फूल निकली या फरे निकली। अच्छा बाबा एगो बात बताई, कीड़ा से कोनो बच बचाव के लिए कोनो एकदम छिड़काव होला है कि ना? कीड़ा खातिर तो एकदम अनिवार्य बा जी के चींटी ई सब पर साल जौन फरर हम तो खाली चींटिए चढ़ गइले सन इतना न जियादा। हम कैमरा मैन से कहें कैसे कि नया नया कीड़ा यहाँ पे पेड़ पौधा पे दिखाई दे रहा बा। जी। देखी कैमरा मैन से कहें थोड़ा सा हई दिखाई है कीड़ा के हई कैसे कि नया तरीका का कीड़ा ई सेब के पेड़ पे पर दिखाई दे रहा बा। देखी ई सब ऐसा नहीं जौन कीड़ा बा। पतो मीठ लगेला हुजूर। अच्छा बताइए नु हाँ। सब एकर मीठ लगेला। देखी कहल जाओ सेब हो आ फल में राजा अगर कहल जाओ तो सेबे कहाला काहे से आकि कोनो भी तरीका में आदमी कोनो भी परिस्थिति में सेब के खाइल ना छोड़ेला। आ देखी कहल जाला डाल से लेके पात तक में सब जौन बा ना जौन मीठापन में नजर आवेला। यही से जौन होला ना कीड़ा मकोड़ा जौन चींटी लागेली सन या अन्य प्रजाति के जौन कीड़ा बारे सन ओमे लागत रहेला सन। एकरा बच बचाव खातिर जौन बानी है के जे खेती कैले बा यहाँ के पूरा प्रयास बा और आगे चल के यहाँ का पूरा प्रयास करें कि एकरा से अधिक उत्पादन करी सेब के खेती खातिर। चलिए एक दो बात और पूछम बाबा से। बाबा एक बात बताई और थोड़ा सा 1 मिनट रुक जा। बाबा एक बात बताई, मान ली 2 साल के पेड़ बा ठीक बा जी तो कितना साल में मतलब पूरा फरे लगी? जैसे अभी तो जहाँ जमीन तहाँ ना दिखाई रहुआ दे जे रहल बा। साले भर पर फरे लागल। अच्छा आई दूसर का साल हो तीसर 5वां साल में तो ई पता में फर गइल रही। अच्छा एगो बात बताई, मान ली कि जैसे रउआ सेब रोपले बानी ठीक बा, हाँ। अन्य किसान के रोप सकेला कि ना? खूब आराम से हर अच्छा जगह इनमें में कितना खर्चा लागत कितना? कुछ ना 100 रुपया में पौधा मिलेला हिमाचल में। 100 रुपए में पौधा मिलेला? पौधा एगो मिली रहुआ। अच्छा आंगन अमेजन से मंगाए तो कुल खर्चा जोड़ के 8 साढ़े 800 ले लग जाई एगो पौधा खातिर। अच्छा आंगन हम अपना बेटा के भेजल नहीं एगो हेता बड़ा डब्बा में वो 2200 पेड़ दे देले रहे अच्छा जवन। सुने में आवेला है कि मतलब ठंडा जगह पर सेब ज्यादा मतलब जी ना ना ते ई बनावल गइल बा एमे रिसर्च क के जे गर्मो प्रदेश में हो सकेला। अच्छा तो ई कौन प्रजाति के सेब रोपले बानी? हार्मन 99 एकर नाम हो। अच्छा हार्मन 99 सेब हो जी जौन की मतलब गर्मी में भी हो गर्मी सकेला? के हाँ गर्मी के भी कल्चर में हो सकेला। अच्छा माने जमीनिया के एकरा ठंडा रखे के पड़ी, खूब जब गर्मी पड़ेला तो मैंने पानी उनी देत रहे के पड़ी। अच्छा और इस सीजन खातिर कोनो बात नहीं। अच्छा तो चलिए वालों देखनी आलो अभी तक कहा से कि यहाँ पे सेब के पूरा बगान वालों के दिखाई देत हुई। कौ पौधा रोपले बनी बाबा? अभी 18 गो सक्रिय अच्छा बा। 18 गो पौधा यहाँ पे सक्रिय रूप में यहाँ पे रोल के दिखाई देत हुई। कहा से कि यही से मतलब मान ली कि आगे चल के भी और रोपे के और मतलब आगे चल के पर से रोपवा दे अच्छा बनी। और भी मतलब रोपे के यहाँ बेचार बा। जी। काहे से आके जो हर्बल 99 जोन बा पौधा ई कहल जाओ तो गर्मी में भी हो सकेला। ओकरा खातिर कोनो चीज के परेशानी ना झेले के पड़ी किसान लोग के आराम से इस सेब के उत्पादन करी लो और पूरा सप्लाई करी लो, अधिक मात्रा में कमाई करी लो। तो चलिए बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखला खातिर। अगर और कोनो सजेस्ट होई तो कमेंट सेक्शन में जाके अपन विचार प्रकट करी, ओकरा बारे में सुनवाई कल जाए। तो चलिए बहुत बहुत धन्यवाद।